नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। मसरक में ट्रक आ मारुति के भइल सीधा टक्कर में एगो व्यक्ति के घटनास्थल पर ही मौत हो गई, जबकि 2 लोग घायल हो गए। आई देखी मसरक से संवाददाता कन्हैया कुमार सिंह की रिपोर्ट। घटना मसरक थाना क्षेत्र के केंद्रीय विद्यालय के सोझा भइल, जहां अनियंत्रित ट्रक आ मारुति वैगन आर कार आमने सामने टकरा गई, जौना में कार पर सवार एक आदमी के मौत हो गई, जबकि 2 लोग बुरी तरह से घायल हो गए, जेकरा के स्थानीय लोग के सहयोग से इलाज के खातिर पीएचसी मसरक लावल गई। मृतक सिवान जिला के जुनैदपुर गांव निवासी 35 वर्षीय अशरफ अली बतावल जात बड़न, जबकि घायल के पहचान खेरवा गांव निवासी बिंदा शाह के 60 वर्षीय पुत्र रामलाल शाह और चंद्रमा यादव के पुत्र हरिशंकर यादव के रूप में भइल बा। बतावल जाता कि अशरफ अली ऑर्केस्ट्रा बैंड चलावत रहले, जौन की गौरा गांव से सट्टा के पैसा वसूली करके अपना घरे लौटत रहन कि रास्ता में ई घटना भइल। घटना के सूचना पाके मसरक थानाध्यक्ष राजेश कुमार दलबल के साथ पहुंच गए आ 100 के कब्जा में लेके पंचनामा तैयार कर पोस्टमार्टम खातिर सदर अस्पताल छपरा भेज दिलन। घटना के बाद ट्रक चालक ट्रक लेके फरार हो गई। घटना के खबर सुन परिजन के रो रो के बुरा हाल भइल बा।